इतनी शक्ति हमें दे ना दाता, मन का विश्वास कमजोर होना। इतनी शक्ति हमें दे ना दाता, मन का विश्वास कमजोर होना। हम चले नेक रास्ते पे, हमसे भूल कर भी कोई भूल होना। इतनी शक्ति हमें देना दाता, मन का विश्वास कमजोर हो। सभई चओ। इतनी शक्ति हमें देना दाता, मन का विश्वास कमजोर होना। हर तरफ जुल्म है, बेबसी है, सहमा सहमा सा हर आदमी है। पाप का बोझ बढ़ता ही जाए, जाने कैसे ये धरती थमी है। बोझ ममता से तो ही उठा ले, तेरी रचना का ही अंत होना। हम चले नेक रास्ते पे, हमसे भूल कर भी कोई भूल होना। इतनी शक्ति सभई चओ। देना दाता, मन का विश्वास कमजोर होना। इतनी शक्ति हमें देना दाता, मन का विश्वास कमजोर होना। हम अंधेरों में है रोशनी दे, खो न दे खुद को ही दुश्मनी से। हम सजा पाए अपने किए की, मौत भी हो तो सहने खुशी से। कल जो गुजरा कल जो गुजरा है फिर से न गुजरे, आने वाला वो कल ऐसा होना। हम चले नेक रास्ते पे, हमसे भूल कर भी कोई भूल होना। इतनी शक्ति हमें देना दाता, मन का विश्वास कमजोर होना। इतनी शक्ति हमें देना दाता, मन का विश्वास कमजोर होना। दूर अज्ञान के हो अंधेरे, तू हमें ज्ञान की रोशनी दे। दूर अज्ञान। अंधेरे, तू हमें ज्ञान की रोशनी दे। हे प्रभु, टे गुण हलंदा रहंदा आहिनि, सात्विक, राजस, तामस। हिन महिल असां सत्य गुण में वेठा आहियूं। हिते एॾी कृपा थींदी आहे की न गुस्सो ईंदो आहे, न क्रोध ईंदो आहे, न लोभ ईंदो आहे, न लालच ईंदी आहे। एतिरे क़दुरु की वीचार तक सुठा ईंदा आहिनि। करणीअ जी त ॻाल्हि छॾियो, हिते कोई लड़ाई न कंदो, झगड़ो न कंदो, निंदा न कंदो, वेही करे मुंहुं बंदि रखंदो ऐं मुंहुं खुलंदो त भॻवान नाम जे लाइ। चओ हरे राम। हीअ सम्झो, हीअ सिक्योर जॻह आहे। हीअ जेकी जॻह आहे, हिते माया खे इजाज़त कोन्हे अचण जी, पर जीअं सत्संग पूरो थींदो आहे त असांजे मथां या त रजोगुण या त तमोगुण हावी थी वेंदो आहे। रजोगुण में लोभ, लालच, भागम भाग, हे कयां हो कयां, हे मिले हो मिले, हे कमु बाक़ी आहे, हे पेंडिंग आहे, हे करिणो आहे। ऐं तमोगुण में सभु छॾ, आराम कर, मनोरंजन कर, इहो तमोगुण आहे। चओ हरे राम। त प्रभु अहिड़ी कृपा कर, सत्संग जे ॿाहिरि बि सतोगुण हुजे, तुंहिंजा ख़्याल हुजनि, तुंहिंजी यादि हुजे, तुंहिंजा ई सपना हुजनि, निंड में बि तुंहिंजा ई ख़्याल हुजनि। कंहिंसां ॻाल्हायां, चर्चा बि कयां त मां तुंहिंजे बारे ॻाल्हायां। अहिड़ा माण्हू मिलाए जेके मिलनि त संसार जी ॻाल्हियूं न कनि, तुंहिंजी ई ॻाल्हियूं कनि। तॾहिं रोज़ अरदास थींदी आहे, से ई प्यारा मेल जिना मिलंदियां तेरा नाम चिताए। चओ हरे राम। इहो ई त भॻवान सतो गुण था चवनि गीता में। पर सत्व गुण में बि हिकिड़ो ख़तरो कहिड़ो हूंदो आहे की असांखे सुख जे बंधन सां ॿधंदो आहे, की केॾी महिल यश, कीर्ति, वाहवाही या हे सुख मिलंदो रहे, सुख वठण जी इच्छा बि असांखे बंधन विझंदी आहे। चओ हरे राम। नाम जपण महा आनंद आहे, महा सुख पाया, लेकिन उहा सुख जी इच्छा असांखे न करणु खपे। चओ हरे राम। की नाम जपे, भक्ति करे, मां सुख पायां, मतिलबु भक्ति हेठि थी, सुख वॾो थियो, वॾो थियो न। की नाम जपे, भक्ति करे, अगरि असां भॻवान खां सुख घुरियूं त जेकी शइ असां ॾींदा आहियूं, बदिले में वठंदा आहियूं, उहा वॾी हूंदी आहे। यादि रखिजो। तव्हां मोबाइल वञी करे वठी आयो, 10,000 ॾिनव त यानी उन दुकानदार ज़रूरु 2 रुपया कमाया न। उन में मोबाइल 10,000 खां घटि थी, तव्हां 10,000 ॾिना, ज़रूरु 100 रुपयो त कमायो हूंदो उन में। मतिलबु 10,000 वारे करे तव्हांखे मोबाइल वधीक लॻी, तॾहिं त वठी आया। त अहिड़ी तरह सां सत्संग भक्ति असांजा घटिजी आहे न। अगरि भक्ति करे असां सुख चाहियूं, मजबूरी आहे। रोज़ 1000 फोन ईंदा आहिनि, माण्हू चवंदा आहिनि हीअ तकलीफ़ आहे, त नाम जप, सर्व रोग का औखद नाम। धन में बरकत कोन्हे, नाम जप। शरीर में दुख है, नाम जप। चओ हरे राम। त ईअं न सम्झो भाई की नाम जी एतिरी सी महिमा आहे, धन पाइण जे लाइ, दुख मिटाइण जे लाइ। हरि हरि सिमरन में आप निरंकारा, नाम में श्री कृष्ण ख़ुदि समायल आहिनि। नाम के बांदे खिचे आएंगे। त असां भॻवान खां बारंबार भक्ति घुरूं, पंहिंजी यादि घुरूं। प्रभु अंदरि बि तोखे यादि कयां, ॿाहिरि बि तोखे यादि कयां, भुलिजी न वञा। दूर अज्ञान के हूँ अंधेरे, तू हमें ज्ञान की रोशनी दे। हर बुराई से बचते रहे हम, जितनी भी दे भली जिंदगी दे। जेतिरी बि ज़िंदगी हुजे पर भली हुजे। ज़िंदगी 100 साल जी आहे या 30 सालनि जी आहे, मतिलबु न आहे। ज़िंदगी बंदगीअ सां भरियल आहे की न। चओ हरे राम। कोई नंढी ज़िंदगीअ में बि भॻवान खे पाए वठंदा आहिनि, कई माण्हू कई जन्म वठी बि न पाए सघंदा आहिनि। गुरू हरकृष्ण साहिब जन जो हाणे उन्हनि जो शुभ दिवस थियो, 8 सालनि जो, 9 सालनि जो उन्हनि जो जीवन। चओ हरे राम। ليڪن گيرنٽي آ پرماتم پراپتي ٿي وئي، ڀڳوت پراپتي ٿي وئي. چئو هري رام. دور اگيان ڪي هون انڌيري، تو همين گيان ڪي روشني the, هر برائي سي بچتي رهين هم، جتني ڀي the ڀلي زندگي the, بير هو نا ڪسي ڪا ڪسي سي، ڀاونا من ۾ بدلي ڪي هو نا، هم چلي نيڪ رستي پي هم سي، ڀول ڪر ڀي ڪوئي ڀول هو نا. اتني شڪتي همين دينا داتا، من ڪا وشواس ڪمزور هو نا. اتني شڪتي همين دينا داتا، من ڪا وشواس ڪمزور هو نا. هم نه سوچين همين ڪيا ملا هي، هم يه سوچين ڪيا ڪيا هي ارپن، ڦول خوشيون ڪي بانٽين سڀي ڪو، سب ڪا جيون هي بن جائي مڌوبن، اپني ڪروڻا ڪا جل تو بها ڪر، ڪر the پاون هر هڪ من ڪا ڪونا، اپني ڪروڻا ڪا جل تو بها ڪر، ڪر the پاون هر هڪ من ڪا ڪونا، هم چلي نيڪ رستي پي هم سي، ڀول ڪر ڀي ڪوئي ڀول هو نا. اتني شڪتي همين the نا داتا، من ڪا وشواس ڪمزور هو نا. او اتني شڪتي همين the نا داتا، من ڪا وشواس ڪمزور هو نا. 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 بولو ورنداون بهاري بهاري لال ڪي جئي. شري ڪرشن گووند هري مراري، هي ناٿ نارائڻ واسوديو. گوپال دامودر. जय श्री कृष्ण। ऐसे और भजन एवं गुरबाणी को श्रवण करने के लिए हमारे YouTube channel Baba Bhagat Ram Chakarbhata को सब्सक्राइब, लाइक एवं शेयर करें।